भोजपुरिया समाज जी। अभी आप सबके बता दी दबंग स्टार खेसारी लाल यादव के 2018 में आप सब गाना सुन लो के फेल हुई हार्ट जी। अब ये जौन की एक दर्द भरा गाना रहे जौन के ऑडियो सॉन्ग आप सब सुन ले रही जी। अब ये जौन की ऐसे 4-5 महीना पहले रिलीज भइल जी। अब ये आप सबके बता दी उहे गाना के भैया आप सब ऑडियो सॉन्ग सुनने के बाद वीडियो सॉन्ग के इंतजार करत रही अब बड़ा बेसब्री से। तो वहीं से जुड़ा रिपोर्ट हम आप सबके बताएं। उससे पहले काम की भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी जी। अभी आप सबके बता दी फेल हुई हार्ट जौन की एक सैड सॉन्ग रहे जौन की दर्द भरा गाना रहे जौन की खेसारी लाल यादव जी के आवाज में रहे। खेसारी लाल यादव जी ये गाना के गईले रहे और ये गाना के लिखले रहे अजीत हलचल जी और ये गाना में म्यूजिक दिल रहे आशीष वर्मा जी। जी अभी आप सबके बता दी वो गाना के वीडियो सॉन्ग के शूटिंग कंप्लीट हो गई बा जी। अभी बहुत सारा गाना के वीडियो सॉन्ग के शूटिंग कईने खेसारी लाल यादव एल्बम जितना सॉन्ग रहो के वीडियो शूटिंग कईने है। अब भैया आपके बता दी ओ में ई भी गाना के शूटिंग कंप्लीट हो गई बा। अभी एडिटिंग चल रहा बा। बहुत जल्द आप सबके बीच ई गाना आवे वाला बा जी। अभी जौन की खेसारी लाल यादव के दर्द भरा गीत के वीडियो सॉन्ग आप सबके बीच बहुत जल्द आवे वाला बा। जौना कि आप सबके इंतजार बहुत दिन से बनल रहा। वो इंतजार के पल खत्म होखे वाला बा। बहुत जल्द 5 से 7 दिन के अंदर में आप सबके बीच रिलीज होके के पूरा चांस बाटे। काहे कि भैया शूटिंग होइए गइल बा, एडिटिंग पे काम चलते बा। तो भैया जहिए एडिटिंग के काम कंप्लीट हुई ओकरा बाद भैया रिलीजिंग डेट देख के रिलीज कर दल जाई जी। भैया तो आप सबके ई गाना के कितना बेसब्री से इंतजार बा कमेंट बॉक्स में बताई। चलते चलते वीडियो को लाइक करी शेयर करी। फिर से आ रहल बनी नया खबर के साथ बहुत जल्द।